ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के प्राथमिक शाला म शिक्षक मन के पदोन्नति म लगाइन रोक। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह भूमकाल स्मृति दिवस के मउका म जननायक वीर गुंडाधुर ल श्रद्धांजलि अर्पित करिन। अउ प्रदेश म हवा के दिशा बदले के संग एक घांव फेर जाड़ बाढ़े के आसार हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के प्राथमिक शाला म शिक्षक मन के पदोन्नति ऊपर रोक लगा दे हे। खबर के मुताबिक, राज्य के माध्यमिक शाला म शिक्षक मन के पदोन्नति ऊपर पहिली ले ही रोक लगे हुए हे। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ स्कूल शिक्षा सेवा संवर्ग के नियम 15 ला एक याचिका के माध्यम ले चुनौती दे गे हे। ये नियम के तहत 5 बछर के अनुभव वाले सहायक शिक्षक मन ला प्रधान पाठक के पद म पदोन्नति के पात्रता हे। फेर वर्तमान प्रक्रिया ले ये नियम ला शिथिल करत अनुभव के सीमा 3 बछर कर दे गे हे। याचिकाकर्ता के कहना हे कि नियम म विसंगति अउ कैडर के वरिष्ठता निर्धारण के निश्चित प्रावधान नइ होय के सेती प्रदेश के सबो संभाग म वरिष्ठता सूची अलग-अलग बनाए जात हे। याचिका के सुनवाई करत अवइया आदेश तक शिक्षक मन के पदोन्नति म रोक लगा के आदेश हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह भूमकाल स्मृति दिवस के मउका म जननायक वीर गुंडाधुर ल श्रद्धांजलि अर्पित करिन। ओमन कहिन कि गुंडाधुर आदिवासी मन ल तत्कालिक दमनकारी अउ शोषणकारी सत्ता के खिलाफ संगठित करिन अउ ओमन अमर होगे। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो भूमकाल दिवस म आदिवासी जननायक अमर शहीद गुंडाधुर ल नमन करिन। ओमन ह अपन निवास कार्यालय म अमर शहीद गुंडाधुर के चित्र म फूलमाला चढ़ा के ओमन ल श्रद्धांजलि दीन। ए मउका म मुख्यमंत्री ह कहिन कि आदिवासी चेतना के प्रतीक के रूप म शहीद गुंडाधुर जनमानस म हमेशा जीवित रही। खबर के मुताबिक, करीबन 111 बछर पहिली बस्तर क्षेत्र म आदिवासी मन के जननायक गुंडाधुर के नेतृत्व म भूमकाल आंदोलन के शुरुआत करे रहिन। भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधि मंडल ह राज्यपाल अनुसुईया उइके ले राजभवन म मुलाकात कर बस्तर म प्रधानमंत्री आवास योजना के कथित घोटाला के उच्च स्तरीय जांच के मांग करे हे। ए संबंध म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के नेतृत्व म पार्टी के प्रतिनिधि मंडल ह राज्यपाल ल ज्ञापन सौंपिन अउ पार्टी कार्यकर्ता के संग पुलिस के कथित दुर्व्यवहार के घलो चर्चा करिन। राज्यपाल बस्तर के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ले फोन म गोठबात करके उखर समस्या के समाधान करे के निर्देश दीन। प्रतिनिधि मंडल म प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय, विधायक बृजमोहन अग्रवाल, अजय चंद्राकर के संग बस्तर क्षेत्र ले पूर्व विधायक अउ मंत्री केदार कश्यप घलो शामिल रहिन। अखिल भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान संस्थान एम्स ह घोषणा करे हे कि अस्पताल म भर्ती होय अउ सर्जरी करवाए ले पहिली रोगी मन के कोरोना जांच नइ कराए जाही। एती प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग उतार चढ़ाव चलत हे। प्रदेश म संक्रमण के दर 3.25 प्रतिशत म आगे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 1219 नवा मामला आगू आए हे। अभी म 10,595 मरीज मन के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले 10 झिन के मौत होए हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव बर अब तक करीबन 3 करोड़ 63 लाख 67 हजार कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। एमा ले 2 करोड़ 6 लाख 77 हजार ले जादा लोगन मन ल टीका के पहिली डोज अउ 1 करोड़ 53 लाख 90 हजार ले जादा लोगन मन ल दूनों डोज दे जा चुके हे। उहें, 3 लाख 5 हजार ले जादा स्वास्थ्यकर्मी, फ्रंटलाइन वर्कर्स अउ 60 बछर ले जादा बछर के नागरिक मन ल बूस्टर डोज घलो दे जा चुके हे। एती कोरोना संक्रमण के सेती प्रभावित होए पढ़ाई के भरपाई करे बर राजनांदगांव जिला म एक ठन अनूठा पहल करे गे हे। इहां शिक्षा विभाग के अधिकारी अउ शिक्षक मन ह लइका मन के पढ़ाई बर जोत जोगनी के नांव ले यूट्यूब चैनल शुरू करे हे। ए यूट्यूब चैनल म 10वीं अउ 12वीं कक्षा के आने-आने विषय के पढ़ाई होही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह विदेश ले अवइया लोगन मन बर संशोधित दिशा निर्देश जारी करे हे। ये दिशा निर्देश ये महीना के 14 तारीख ले लागू होही। एखर अनुसार कुल यात्री मन ले सिर्फ 2 प्रतिशत यात्री मन ल ही हवाई अड्डा म कोविड परीक्षण ले गुजरना होही। एखर पाछू सब यात्री मन ल हवाई अड्डा ले बाहिर जाय के अनुमति होही। स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह बतइन कि नवा दिशा निर्देश के अनुसार अब विमान यात्री मन ल कोरोना संक्रमित पाए जाय म ओमन ल अब 14 दिन क्वारंटाइन रहना होही। ओमन कहिन कि आठवां दिन आरटीपीसीआर परीक्षण कराए अउ रिपोर्ट ल एयर इंडिया सुविधा पोर्टल म अपलोड करे के अनिवार्यता ल घलो खत्म कर दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई के 10वीं अउ 12वीं कक्षा के दूसर सत्र के बोर्ड परीक्षा 26 अप्रैल ले शुरू होही। सीबीएसई के अधिसूचना म कहे गे हे कि सबो संबंधित पक्ष के संग विचार विमर्श अउ कोविड महामारी के स्थिति म विचार के बाद 2021-22 बर सत्र के परीक्षा स्कूल म कराए के फैसला करे गे हे। सैद्धांतिक परीक्षा 26 अप्रैल ले शुरू होही अउ प्रश्न पत्र के प्रारूप बोर्ड के वेबसाइट म उपलब्ध नमूना प्रश्न पत्र के अनुसार होही। विद्यार्थी मन ल मिले परीक्षा केंद्र म परीक्षा दे जा सकही। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह चार माओवादी मन ल गिरफ्तार करिन। खबर के मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस, सीआरपीएफ के जवान तलाशी अभियान म निकले रहिन। ए दौरान सुरक्षा बल के जवान मन ह अरनपुर थाना क्षेत्र ले ए माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। घटनास्थल ले 3 किलो के दू टिफिन बम संग बड़का मात्रा म विस्फोटक घलो बरामद करे हे। देश के मतदाता मन ल अपन मताधिकार बर जागरूक करे के उद्देश्य ले भारत निर्वाचन आयोग ह मतदाता जागरूकता प्रतियोगिता के आयोजन करे हे। ए प्रतियोगिता के नांव हे मेरा वोट मेरा भविष्य, एक वोट की शक्ति। एखर तहत प्रश्नोत्तरी, नारा लेखन, गीत गायन, वीडियो अउ पोस्टर निर्माण के स्पर्धा शामिल हे। एखर बर प्रविष्टि कोनो भी आधिकारिक भाषा म 15 मार्च तक ईमेल के माध्यम ले जमा करे जा सकत हे। जम्मो प्रतियोगिता बर तीन ठिन श्रेणी निर्धारित करे गे हे। सबो श्रेणी म विजेता मन ल नगद पुरस्कार अउ ई-सर्टिफिकेट दे जाही। ए स्पर्धा म भाग ले बर दिशा निर्देश के जानकारी भारत निर्वाचन आयोग के वेबसाइट ले मिलही। प्रदेश के सबो सरकारी विभाग मन ल छत्तीसगढ़ हर्बल्स के उत्पादन अब 10 प्रतिशत छूट के संग मिलही। एखर बर अलग ले निविदा जारी करे के आवश्यकता नइ होही अउ विभाग मन ले सीधा ए उत्पाद के खरीदी करे जा सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए संबंध म राज्य के सबो विभाग अउ शासकीय उपक्रम संग आने संस्था ल छत्तीसगढ़ हर्बल्स के उत्पादन ल अपन आवश्यकता अनुसार अनिवार्य रूप ले खरीदे के निर्देश दे हे। मुख्यमंत्री के निर्देश के अनुपालन म मुख्य सचिव अमिताभ जैन ह राज्य के सबो विभाग संग विभागाध्यक्ष, कलेक्टर अउ आने संस्था प्रमुख मन ल पाती पठोय हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म हवा के दिशा बदले के संग एक घौं फेर ले जाड़ के आय के आसार हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, 12 फरवरी ले एक घौं फेर उत्तरी हवा चले के संभावना हे। एखर प्रभाव ले प्रदेश के मौसम शुष्क रही। संगे संग न्यूनतम तापमान म 3 ले 5 डिग्री सेल्सियस के कमी आ सकत हे। ए दौरान अधिकतम तापमान म विशेष बदलाव होय के संभावना नइ हे। इही बीच, आज रतिहा राजधानी रायपुर संग प्रदेश के कुछ एक जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होय के सेती वातावरण म दिन भर नमी रहिस। अब समाचार थोरकुन सार म। राज्यपाल अनुसुईया उइके ह राज्य वीरता पुरस्कार दे के लइका मन ल अपन डहार ले 21-21 हजार के प्रोत्साहन राशि दे के घोषणा करे हे। अउ बिलासपुर जिला म मस्तूरी विकासखंड के बिनयका गांव के पांच मजदूर मन के 19 परिवार मन ल महाराष्ट्र के ईटा भट्ठा ले मुक्त कराए गे हे। ए मजदूर मन ह बिलासपुर कलेक्टर ले मिलके इखर संग दुर्व्यवहार अउ मारपीट के शिकायत दर्ज करे रहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश के प्राथमिक शाला म शिक्षक मन के पदोन्नति ऊपर लगा दे हे रोक। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह भूमकाल स्मृति दिवस के मउका म जननायक वीर गुंडाधुर ल श्रद्धांजलि अर्पित करिन। अउ प्रदेश म हवा के दिशा बदले के संग एक घौं फेर ले जाड़ बाढ़े के आसार हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।